जोहार तोहर सबको स्वागत आहे यूट्यूब चैनल कुड़माली अखड़ा महान। आज हमरा देखो कुड़माली पोथी फूल फर आर भावर ले करम कहनी कर भाग दू। पहिल भागे हमरा देख लियो जे करमू बुसुनी माय थिनले भूखे पियासे अगवाल। किछु दूर जाय के थानाव ले एकटा टिकोरे किछु गाय बाछुर बरद काड़ा चरह আর টুয়েক পাশ পৌঁছি দেখে যে একটি গাইয়ে বাছুরকে দুধ চুহাওলি। ভাবলাক কাহিনী মুহুরিচিক দুধ চুহি ভুক মেটাউন। মনে গ্রিঝে পাশ যায় গায়কে ধরি দুধ দুহে খোঁজেন। তখন বাছুরকে ছাড়ি গায় আন দিকে পাড়ায়। যদি বাছুরকে গায়েক পাশ লেগে বাছুরে থন নি চুহে। বাছুরে থন নি চুলে কি দুধ বাইরে দে। যদি জবরি দুহে খোঁজে তো গাই লেথিয়ায়। অন্তরে হায় ছাড়ি আগুয়ালা। হায় রে মোর করম কাপার বাম কিনা দশা হেলি করি এহে কাম। এহে কহি আপন ডহরে রুটুপুটু আগুয়ালা। করমুক হায় কথা শুনি শিরো গাইয়ে ওকে ছেঁকলে আর সুধিয়াওলে। হ্যাঁ বাছা তয় কোন হেকিস আর কিনা কহলে। অতিক্ষণ করমুই দুঃখ দশা বাখনা বুঝাওলে। এহে শুনি শিরো গাইয়ে কহলে যাহিস যখন মোর দুঃখ দশাটা বুঝি আউবে। আজ 12 বছর লে মোর কোনো গলা ঘুষিয়া বাগাল নি জুট হর। করমুই हाँ কহিকে আগুই ডহরলাক। ডহরে চলেতকে দেখলাক জুইয়া গোট আপন আপন ভিতরে লড়িকে মরামরি হেই লাগলা হাত। চলেক ডহরকে ছেঁকলে হাত। এহে ঘটনা দেখি কহি উঠলাক হায় রে মোর করম কাপার বাম কিনা দশা হেলি করি এহে কাম। করমুক হায় কথা শুনি জুইয়া গোট বুढ़ी সুধিয়াওলে হ্যাঁ বাছা তয় কোন হেকিস আর কিনা কহলে। করমুই আপন দুঃখ দশা কহি দিলে। ওকর কথা শুনি के জুইয়া গোট কর বুढ़ी কহলে যাহিস যখন মোর দুঃখ দশাটা বুঝি আউবে। করমু हाँ কহি আপন ডহরে ডহরলাক। ভুখে পিয়াসে থাড়াম থুড়ুম পৌঁছল একটা বস্তি। কাপাড়ে নি চিসা চিহ্না হাত বাড়াওলে পাবে কিনা। কুলি মুড়ায় सुनावले ढुप ढुप कर सबद। सबद सुनी के पेट भरावे गसराए गेलाक। जाय के देखलाक जे एकटी बुढ़ी चूड़ा कुटेस। मैंने काड़ी ले चूड़ा नी बहरा है सबु गुड़ा है जाही। ओह बस्ती भेटला कोका कोकी लेढ़ा लेढ़ी काना कानी काला काली कोंदा कोंदी कुब्जा कुब्जी बांझा बांझी आर आटकुड़ा आटकुड़ी के देखी आरोई हाय करी उठला। हाय रे मोर करम कापार बाम किना दशा हेली करी एहे काम। करमुक हाय कथा सुनी सबकाई सुधियावले थी হ্যাঁ বাছা তয় কোন হেকিস আর কিনা কহলে। করমুক দশা শুনি বুঝি ওখরা সভে আপন আপন হেন দশা का कारण বুঝি আवे गुहार करले थी। हाँ বুঝম কহি কেউ আগু দিকে ডহরলাক। জীবন বিকলে বাটে ঘাটে পাত পালা ফর কেঁদা যাহা জনটা পাওলাক ঝিকলাক আর গাঢ়া ঢড়লাক মেইলা গেন্দলা পানি ঢোকি চলেত রহলাক। কিছুদিন পরে ঢুকলাক বন গাছাড়ে হুয়া ভেটালাক ঘোড়া কর গোঠ। ওই ভাবল যদি একটা ঘোড়ায় মই চাপে পারো তো চাঁড়েই করম রাজা ঠিন পৌঁছে পারম। এতেক ভাবি ঘোড়াকে ধরে গেলাক। ঘোড়ায় চাবেলায় ইড়কাওলে। উ ডরে লথড়ি পথড়ি ঢসমায় ঢুসমুই ঝুড়ে লটকালাক। তখন কহি উঠলাক হায় রে মোর করম কাপার বাম কিনা দশা হেলি করি এহে কাম। কোন রকম হুয়ালে বাইরালাক চলে লাগলাক। ওকর হায় কথা শুনি মাহুর ঘোড়ায় ইড়কি ছেঁকলে আগুই সুধিয়াওলে হ্যাঁ বাবা তয় কোন হেকিস কাহা যাহিস। করমুই আপন দশাটা বুঝাই দিলে। তখন ঘোড়ায় কহলে তেবে হামরো দশাটা জানাই বুঝবে যে। আজ 12 বছর লে हमर कोनो गोला घुसिया नी मिलो हत काहे हमरा आबटिया रही गेलियो। ठीक आहे तोहर दशाऊ बुझम कही करमु आगू चलल। কিছু দিন পরে ঠেকলাক একটা নদীর ধারে।
নদীং উবুল ডুবুল পানিক বহি থানায় কর্ম সুকুরধুম বসি গেলাক মুড়ে হাত দেই কাঁদি কাঁদিকে কহি উঠলাক হায় রে মোর করম কাপার বাম কিনা দোষা হেলি করি এহে কাম হঠাৎ একটা কুম্ভীর সাঁতরি সাঁতরি পঞ্চলাক কর্মুক কান্না কথা শুনি সুধিয়াওলে কাহে কাঁদিস ভাই তয় কন হেকিস কাহা যাহিস কর্মুই আপন সবেই দুঃখ দশা বাখনায় দিলে তখন কুম্ভীরকে দম ধরে কহলে কাঁদে না ভাই আমরা দুইয় মিতা বসব আর মই তোকে নদী পার করি দেব তয় টুকুনো ডরাই নি মই পানি আলগাই ধরম দেবকে দায়িকা দেই কিরা খাহু যদি মই তোর কোনো নোকসান কর তো মোর এহে দুইয় টাইক ফুটি যাতি তেবে তোকেও মোর একটা কাম করে হেত মই 12 বছরলে পানিং ডুবে নি পারহ এহে দুঃখ দশা কারণটা করম গোসাই থিনলে বুঝি কহি দেবে এতে কহি অয় উপর দিকে পানি ফেকি কিরা খালাক আর কর্মুকে পিঠে বসায় নদী পার করি দিলে কর্মুই ওকে সাবাইশ দিলে তখন কুম্ভীরে কহলে যায় মিতা চাঁড়ি ঘুরিয়াবে मैं তোকে এহে ঘাটে অগ্রি রহব ওকর থিনলে বিদায় লেই কর্মু আগুয়ালাক নদীক ধারিং ধারিং চললাক কর্মু কিছু দূর যাইতকেই ভেটাল একটা বড় অবর ঝবর করম গাছ গাছটাক আর্ধেক ডায়ের পাত নদী ভিতর আর্ধেক বাহির থেকে লহর বহর আচাকা ওকর নজর গেলে গাছেক ফেড়ে ডেরাই হেকুন বসল আহে একজন আঁখ নুবি অয় পাশ যায় ভালে লাগল বেশ সুন্দর রাজাক বেটা জিসন বুঝাইস ঝকঝক চহর দেহি গাত মেনেক মোহড়া টা সুফল বড় বড় আঁখ কান ঢাঙ্গা ঢাঙ্গা চুল কানে পাগরা আঁখে কাজর বেশ সুন্দর মেনেক মেলাল জেলাল পিঁধা আধা গড় পানিং আর আধেক বাহিরে একাই সুগুম চুপে চাপ হেঁট মুড়ায় বেসল আহে কর্মুই জানে পারল যে এখরা আর কেউ নি নিজেই করম গোসাই হেকর তখন কর্মুই জড়হাত করি সুধিয়াওলে নদী ধারিং নিঝুম জায়গায় একাই দুঃখে বসল আইয়া তোহরাকে থানাওলে বুঝা হেক যে বেজায় দিনলে তোহরা খাওয়া পিয়া জিরা সুস্তা ছাড়ি অপষ্ট ঘাটায় আইয়া কেথিক কারণে তোহর হেন দশা ঘটলে আহন অয় আঁখ নুবিকেই উত্তর দেল হ বাছা কর্মু নামেক একজনে অনাচারে দরুনে ময় এহে দশা হেলাহি ও দুরাচারিয়া আর কেউ নিহি ময়ে হেক করম রাজায় ওকে ধরি বসায় কহলে দিক ওরে বাছা তহি কর্মু হেকিস দেখে বাবু তোর অনাচারের কারণে মই বেজাই দুঃখ পাওলে আহ সে কারণে তোর করম কাপার বাম হেলা হো সোনাটা ছুলৌ মাটি হে যাহ যখন তয় মোর শরণে আওলে মই তোর সভে দুঃখ কষ্ট মেটাই দেব মেনেক তোকে রীতিমতে নেক দস্তুরে পূজা পাশা করি করম পরব মানে হেতু তোর ছোট ভাই ধর্মই যেসন করেই তোকেও তেসনেই পালে হেতু ছোট বড় সভেকে মানি চলে হেতু তবে জানি তোর ই দশাটা কাটাতো কর্মুই করম রাজা গড় তরে খসি নেহরল হে করম রাজা হে করম গোসাই তোরা যাহা কহা সেটা মই নিষ্ঠাই নিরলে পালন করম মেনেক আবেগ বেড়াই আরো কেতেক মানুষ জীব জন্তু রায় আপন আপন দুঃখ দশা গিলা তোহর পাশে জানাওয়ে গুহারল আহাত গোসাইয়ে আশিস দেই কহলা তয় যায় অখর সভে দশা দশ গিলা মই তোরে টুমে ভর আশিস দেবেন কর্মুক হিয়া মনে বেজাই খুশি করম গোসাইকে আরদাস জানাই গড় লাগি বিদায় লেই উলসিত মনে ফিরে লাগলাক হিন্দে ঘাটে মগরে অঘরি রহল দেখেতকেই তরতরায় আপন বেউরা জানে খজলাক তখন কর্মই কহলে আগু নদী পার করে সবু কথা কহি দেব উ চড়ল ওকর পিঠে তুরতেই পার গেলা তখন কর্মই কহলে হে ঘাটকে জন মানুষ নদী পার হেলা হি आओ होत तोय ओकरा के गिलल हसीन ओखर सब सोना गहना गिला तोर पेटे गदाई रहल हो ओहेलाई तोय डूबे नी पारिहिस
যদি উগিলাকে উলগি কোনো উপকারিয়া মহৎ লোককে দান করি দেশি হেলে ডুবে পারবে আর তাকর সঙ্গে সব দুঃখ দশা মেটাতো কথাই আহে জীব নাম নাই বাঁচেক ছল বুঝে হারেই রহিয়াক বল বা আপন কথায় তরি আর পরের কথায় মরি ই কথা কুমিরে আপন মনের ভিতরে যে কপটবাজ বিচার রাখি কহলাগ মই তো কুমির কাহা খোঁজে যাম মহৎ মানুষ তহি মোর বড় উপকারিয়া তহি তো মোর মহৎ লোক মিতা কাকে দান দেবে তেবে তহি লেলে যায় এতে কহি সঙ্গে সঙ্গ কুমিরে উলগি করি কর্মুকে দান করি দেলে कहनी बखनावैया करमती छवाराके आदेश करेन झिंगा फुलार धान पार देहाक एते कही रिझे कुम्हिरे डूब दिले उलगल सोना गहना के समटी करमु आपन डहरे आगुआला किछु दूर चलेक परे घोड़ा गोट के भेटाल अखरा के कहलेन तोहरा काकरो बोल नी मानिया केउ तोहर पास हेले चाबा लेथिया करिया ओहे लाई तोहर केउ मालिक नेथुम तखन घोड़ा गिलाय बुझला उटा तो सत एक सत एखन हमरा तोरे कथा मानब तही हमर मालिक कहनी बखनावैयाटाय करमैती छौआरा के आदेश करेन केवा আর ধান পাত দেহা শক্ত দেখি করমু এক ঘোড়াক পিঠে চড়ি বেসলাক আর ঘোড়াক সঙ্গে ছুটলা বাসাত বেগে কিছুক্ষণ পরে ঠেসলাক ওহে বস্তিক মুড়ায় করম রাজাক ভর ভরল গাত ভুক পিয়াস দুঃখ দশা কঁদে উড়ি গেল চহট চঞ্চল উলসিত মনে বস্তিক কুলহিং ঢুকেতকে দুঃখ দশা ভোগেইয়া সব আপন আপন দশাক বেউরা জানে লাই কর্মুকে ঘেরি लेती एक एक करी सबके कहलेन आटकुड़ी के कहलेन करमती बेराय अपन बेटा करल खीरा के खाले रहिया ओहे कारणे तोहर एहे दशा बांझा बांझी के कहलेन नाबालक समये काकरो करम जावा करमैतिया निहेल रहिया ओहे कारणे एहे बाम दशा कुब्जा कुब्जी के कहलेन करमती बेराय तोहर माय हाबू देई सिनाल रही ओहे कारणे तोहर एहे बाम दशा कंदा कंदी के कहलेन तोहर माए करमती बेराय जावा गीत नी गावे हेली ओहे कारणे एहे बाम दशा काला काली के कहलेन तोहर माए गात भारी रही खन जावा बेढ़ा करमती राके जावा गीत गावले गायर दे हेले ओहे कारणे एहे बाम दशा काना कानी के कहलेन तोहर माए गात भारी खन बाड़िंग खीरा रहते केउ बेटा करे लाई खीरा मागे आवल करमती राके खीरा नी दे हेलेन ओखरा हाय निकासे घुरल कारणे तोहर एहे बाम दशा लेढ़ा लेढ़ी के कहलेन तोहर माए गात भरी रहल बेराय जावा बेढ़ा करमती राकर नाच भूल करल देखी सिखाई दे एक जायगाय हासी देल रहेन ओहे कारणे तोहर एहे बाम दशा घटला हम कोका कोकी के कहलेन तोहर माए गात भारी रही खन जावा गीत गावैया करमैतिया राके भेसाय दे हेले ओहे लाई तोहर एहे जनम दशा चूड़ाकुटा बुढ़ी के कहले जे तोहरा अपन हक भूतिले दबड़ दाम लेई बरातिया राके चूड़ा दिहान ओहे कारणे तोहर एहे बाम दशा हेला हूँ एहे रकम सबके जाकर जहा 10 गुना জানাই দিলেন আর আপন ডহরে ডহরেই হেলা सबकाइयोके आदरे डाकी घुराय ओकराक भूख पियास चर्चा बुझला कहनी बखनावियाटाय करमतीर चुआरा के आदेश करेन कोरपात चूड़ा गुड़ और धान पात देहा ओहे दशा गिलाले तोरे लाए उपाय बाट नेहावला करमुई कहलेन संसार टाई एसन केउ काकरो काथाय नी चलो मानुष जन्म जीवेक दुनियाय बड़ो और महा हेले कि ना हेले करमेक गुनेई कपार दशा और करमेक गुनेई धर्मेक बासा एते कही करमु आगू बाटे डहरे डेग दिले तखन हुआ रहल सभे दशा भगैया राय ओके अटकाय अपन अपन एहे बिसुम दशा गिलाले गुचे गुपाय सुधियाव लेती तखन करमुई बुझावलेन तबे सुना
तोहरा के अपन चारी धर्म एक चलन परब तिहार पूजा पासा चिन्ही जानी नेगा चारे माने हेतो बछरी भादर मासे छोट छोट नाबालक छुआ के करम करमैतिया साजाए शिखाए एकादशी 3, 5, 7 বা 9 দিনে আগুলে উপাস বাড়ি নিরল নেগাচারে যাওয়া উঠায় হেতো বিহান সাই যাওয়া গীত নাচে জাগায় রাখি একাদশী দিন উপাস রহে হেতে সাইঝে বস্তিক লোক দেশ কুটুমকে ডাকি করম রাজাক নামে করম ডায়ের কাটি আনি অকর পূজা সেবা कहनी सुनाई बुझाई भोगेरा गे देश कुटुमेक चर्चा बुझे हेतन अखर आशीष भरे तोहर एहे दुख दशा मेटत हन तोहरा समाज संगे ताल मेसाय चलबे हे एतेक सुनी अखरा सबे कर्मु के गुहार करी कहला हाँ बाबा तोहरा जहा जहा सुझावले हे हमरा असनेई करब एकर बादे कर्मु आपन डहरे आगुआला कथाई आहे गुपुत मनेक भाव निजाय नि सिराइक चलेत चलेत किछु दूर आवेत के भेटाल ओहे जुइया गोठे जुइया बुढ़ी के संग कर्मु के देखी तरतराय जुइया बुढ़ी कहल हमर दुख दशा कर कोनो बेउरा नलैया कर्मुई कहल हाँ तोहर दुख दशा एहेटा जे घरे खटोइया कम आर खावैया बेसी रोजगारे जखे खाएग नी कुलाहे तो ताकरते हैं भाइये भाइये झगड़ा है घार टाइम जदि सब लोग सब दिगे ले किछु किछु रोजगार करिया तबेई तोहर झगड़ा मेटत हन एहे धचरे चलले घारे कबो लक्ष्मी नी छाड़ाते कहनी बखना भैया टाइम करमैती छुआरा के आदेश करें आवरा आर धान पात देहा गुपुत मनेक भाव निझाई नि सिराई ताऊ कहला हाँ बाबा तबे असनेई करो एहेटाई कुड़मी कर धचर धारी आवलाहा जे जैन दिगे जैन जंदे जात किछु ना किछु लेई केई घार घर एहे कथा बुझाए कर्मु आपन डहरे आगुआई चलल कर्मु पहुंचला गाय बरद काड़ा गोठे ओके देखी गाय बरद ओकर पास आई के घेरी गोठाला कर्मुई कहल हे गाय माय तोहरा के जखन तोहर गला गुसिया राय बांधा बांधी दूध दुहा दुही करत तखन अनखाई ढूंसा लेथिया करिहान आर ओकर का कहा कथा नी मानिया ओकरे लेके गोलाक आदर जतन नी पावैया आर कोनो गोला गुसैया नेखत एहे सब धोचर गिला जखने छाड़बे हे हलेई तखने तोहर गोला गुसिया पाउबे हे मन कपटे सिरो गाइए कहली हाँ बाबा इटा तो हमर भूल हेला ही तेबे एहलाक मानी के चलब कहनी बखना भैया टाइम करमैती चौवारा के आदेश करें दूध आर धान पात देहा तही हमर गोला गुसिया तोरे संग डहरक एतेक कही गाय बाछुर बरद काड़ा भैंस घोड़ा पाछू पाछू डहरला किछु कसेक परे ओकरा पंचला पोखरठिन ओकरा के देखी बांध बुढ़ी उबकी बाहिराली आर अपन दुख दशाक बेउरा सुधियावले कर्मुई कहल हे भूसिनी माय जखन घोड़ा बड़ हे भूसिनी माय जखन बड़ घरे बहु बेटी सिनाई आवत आर सिनाई लाई डूबत छल भेल करी ओकर सोना गहना गुचाए पानी भितरे चाइरो कुने लुकाई रखला ओहेल गिलाक कारणे उबगारिया महत लोक के देपसिन हेलेई तोर दुख दशा मेटते आर तोर पानियो फेर चाय जाते तखन बांध बुढ़ी गुहार करी कहले हे बाबा काके आर मय दान देबें तोए तबे तही लेले जाए एतेक कही बुढ़ी बांधे डुबली आर गहना पाती बाहिर करी कर्मु के दान देले कहनी बखना भैयाटाय करमैती चौवारा के आदेश करें पानी आर धान पात देहा करम गोसाई एक भर आशीषे संगेई पानी फेरचाय गेले रिझे कर्मु आर ओकर संगे डहरल सब जीव जंतु मन मनाए पानी पीला कर्मुई गहना पाती के घोड़ा पीठे लादी सबके आपन डहरे डहरावले टुएक धूर आगुई भेटल डुमेर गाछ ओकरा के अटकाई डुमेर गाछे आपन दुख दशा कारण सुधियावले कर्मुई बचकल तोर पाकल फर देखी खाएक लोभे अनेक लोक जन तोरेई ऊपर चढ़त अतिक्षण तोय खसराय खसाई
हेठे ढेर लोग के मारल आसीन आर पिंधल साज गहना टोपी रखला आहिस उगिला बाहिर करी तय कोनो उपगारिया महत लोग के दान देसिक हेले तोर पकानी हेता एहे कथा सुनी जदिओ विश्वास करलाक मने टुए कपट राखी कहले हाँ बाबा उगला तो मोर अजानुतेई ढेर 10 गुना हेला है तबे आर काकरो असनी करम हेले मय कहाँ खोजे जाम उपगारिया महत मानुस तही तो मके एतिक बड़ बुध बाट देखाई देले तबे तो कई देहो तही ले जाए कहनी बखनावैया टाइम करमती चौरा के आदेश करें फर डर आर धान पात देहा किछु दिन परे ठेकल अपन जन्म डेड़ा कुली मुड़ाए गायक लोग देखी के अगबकाय गेला गोट गोट गाय भैंस घोड़ा आर एतेक सोना बाना धन सम्पत्ति मनेक रिझे सभेक संग हासी खुशी कथा बातरा बेउरा बेउरा पठावल छोटो भाई धर्मुठिन धर्मुक मनो बेजाय खुशी घर दुआर कुल्ही बाट सफा सुथरा करे लगला गाड़ी घोड़ा बाज बाजना लोक जन लेके चलला हुबू से बड़ो दादा के आने इदिगे गिरनी राय लरा लिपा करी चौकपुरी दुआरे आम तोरण दुयो दिगे दुई ठिलिया पानी भरी अरवा चाउर दूब घास घिउ एक सेलता जराय नेहर अनेक खातिर सपड़ला उदिगे धर्मु के थानाय कर्मु घोड़ाले डेगी ना बोल दुयो भाई आकड़ा आकड़ी हेकुन खुशी ग्लोरे झोराझोर बाज बाजना गोह गोही ठेकला घरे दुआरे हेरेद पानी गड़ धोवैया धोवाई के घर भीतर समावले थी गाँव एक लोग जन के मायने खातिर खवाई दवाई विदाई दिलथिन उ दिन ता रोहेक भादर मास ओह तेहे करम राजा करमु के देवल आशीष पालन करे लाए करमुक आढ़ाने करमती चौवा के नेगाचार सिखाए साजाए एकादशी आगु बिजोड़ दिने जावा उठाए जावा गीते गह गही बिहान साइन जागावत एकादशी दिने बार उपास निरोल नेगाचारे करम राजाक पालन कारणे देश कुटुम गायक लोक के डाकी करम राजाक नामे करम डायर काटी आनी आन गाय गाड़ा जाए उपासियाए नेगाचारे भोग चढ़ाए करम राजाक एहे कहनी बाखनाए बुझहत आर करमती छौआराय जावा बढ़ाए गोड़ लगी देश कुटुमेक भोगे रागे चर्चा बुझत ताकर पेछुई गीते नाचे राज जागरण करा जाए दसर दिन बिहाने करम भाषाए इंद डायर गाड़ा जाए आर आलती पाते बासी भात कुर्थी डाले पारना कर এই পরবটাই আমরা কে কিনা কিনা শিক্ষা মিলে সেটা এটাই দেওয়া লাগে পাঠ কর অন্ত মহান ছল কপট মনে ভাব রাখে কারণে সবে মানুষকর কিছু কিছু দুঃখ দশা এহে গিলাও সমাজে পাওয়াই জনে হেড়া করত বা নি মানত কর্মুক রকমে সাঁতাই হেত কর্মুক করম রাজা ঠিন জায়েক বেড়ায় সব ঘটনায় ধান পাত আর পানি দেথিক করম ডার আনইয়া আখড়া পৌঁছলে हेरेद पानी गड़ धोय देती पूजाक बेरिंग सबदनी करा जाए भाखिक बदले निरोलेक हाइन आर करमेक अनाचार करमैती छौआ पूजा करैया आर कहनी कहैया कर पारना खाएक विधान रहल है तोहर सबके हमर करम कहनी प्रस्तुति केसन लागलन कमेंट माध्यमे जनावे है तोहर कोनो सजेशन हेतन तो कमेंट जरूर करवे है धन्यवाद।